हमारे सिरिया सिंध काज़ न्यूज़ मसूद बुरगड़ी में रिपोर्ट करे असांजो नुमाइंदो ज़ाहिद मला मसूद बुरगड़ी जे ॻोठ मोहम्मद हसन कलोड़ो में तेज़ बरसातुनि जे पाणी पूरे तंहिंजा घर ड्राए पट करे छॾिया आहिनि, जिन में गुलाम नबी कलोड़ो, छुटन कलोड़ो, मोहम्मद मुराद कलोड़ो, रजब अली कलोड़ो, पप्पू कलोड़ो, दिलदार कलोड़ो जा घर मुकमल किरी पट पइजी विया आहिनि। हितां जे रहवासियुनि गुलाम नबी कलोड़ो, पप्पू कलोड़ो, दिलदार कलोड़ो, छुटन कलोड़ो, फैज़ मोहम्मद कलोड़ो ऐं ॿियनि एहतिजाज कंदे चयो त हिन ॾुख जी घड़ी में ज़िले इंतज़ामिया मटियारी अञा ताईं का बि परगोर नाहे लधी। हिननि चयो त बरसात सबबि असांजा कचा घर ड्रही पिया आहिनि, घरनि में पाणी दाख़िल थी वियो आहे। असां पंहिंजा हंध बिस्तरा ऐं ॿियो सामान खणी रोड ते खुले आसमान हेठि वेठल आहियूं। हिननि चूंडियल नुमाइंदनि DC मटियारी समेत वस वारनि खां मुतालबो कयो आहे त फौरी नोटिस वठी बरसाती पाणी नेकाल कराए ख़ीमा, मच्छरदानियूं, राशन ऐं ॻोठाणनि खे परेशान थियण खां बचायो वञे। ॿी सूरत में DC मटियारी चूंडियल नुमाइंदनि ख़िलाफ़ एहतियात जो दाइरो वधायो वेंदो।